प्रोग्राम ॿियो टाइम सां गॾु ऐं ग़ुलाम सिंह ख्वाजा ऐं असां अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं ठठे ज़िले जी साहिली पट्टी हवाले खां, जिते समुंड जे पाणी जी छाड़ जे करे न फ़क़ति ठठो ज़िलो पर बदीन वारे साहिली इलाइक़े में केतिरी ज़मीन समुंड जे वर चढ़ी वई आहे। असां अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं सेनेटर डॉक्टर करीम ख्वाजा सां। त ठठे ज़िले में साहिली पट्टी में समुंड जे पाणी जी छाड़ जे करे कहिड़े क़िस्म जा नुक़सान थिया आहिनि। साईं तव्हां ॿुधायो त ठठे ज़िले में ख़ासि तौर ते जेको सामूंडी पाणी जो छाड़ आयो आहे उनजे करे कहिड़े क़िस्म जा नुक़सान तव्हां ऑब्ज़र्व कया आहिनि। साईं इलाही वॾो नुक़सानु थियो आहे। जेके तारीख़ी किताबनि में असां पढ़ंदासीं त 1800 ऐं 1900 जेको आहे सो 20-30 ताईं जॾहिं इहे बराजिस ऐं डैम्स कोन ठहिया हुआ तॾहिं इहा ई ठठो ऐं बदीन जी जेका साहिली पट्टी में जेके पोखूं थींदियूं हुयूं त हिते जेको सो जॾहिं लाबारा लहंदा हुआ त उन वक़्तु UAE ओमान कतर जा जेके माण्हू अची हिते जेको आहे सो मज़दूरी कंदा हुआ ऐं हिते जी गाड़ी जेको आहे सो काऊ मशहूरु हुई ऐं पंहिंजो हिते जेको आहे सो कारोबार ओजन ते हो। बदकिस्मती इहा आहे त हाणे माण्हू जेको आहे सो पस्त हाली में आहिनि ऐं जेको सो समुंड मथे पियो चढ़े ऐं उन में जेको आहे सो इलाही रीज़न्स आहिनि। हिकिड़ो त सिंध जो जेको जोग्राफ़ी लिहाज़ सां ही थोरो हेठि कितो आहे। ॿियो त डाउन स्ट्रीम जेको बैराज ऐं डैम्स खां पहिरीं लखां क्यूसिक विधा हुआ उहो कोन थो थिए, जंहिंजे करे जेको आहे सो तबाही पई थिए। ॿियो त हेठि जेको आहे सो ज़ेर ज़मीन मिठो पाणी हाणे कोन्हे, खारो पाणी आहे। तव्हां हिते ट्यूबवेल्स हणो या पंप हणो त अक्सर बेशतर खारो पाणी अचे थो। इहो खारो पाणी ठठो बदीन वेंदे टंडे मौत खान ताईं पुॻो आहे। पर हाणे हिकिड़ी त इहा ॻाल्हि आहे, ॿियो त बोर्ड ऑफ रेवेन्यू इहो चयो आहे त मलीर में बि जेको कराची डिवीज़न जो जेको ज़िलो आहे उते बि सी इंट्यूशन माना पाणी जो चार्ज शुरू थी चुको आहे लास्ट ईयर खां। बोर्ड ऑफ रेवेन्यू सिंध जी रिपोर्ट इहा आहे। इंस्टीट्यूट ऑफ ओशनोग्राफी त हेसि ताईं चयो आहे त 50 ताईं 2050 ताईं ठठो ऐं बदीन खे ॿुॾण जा चांसिस आहिनि। हिन वक़्तु बि बोर्ड ऑफ रेवेन्यू जे हिसाब सां 22 लख एकड़ ज़मीन बदीन ठठे जी समुंड खाई वियो आहे ऐं हर रोज़ु खाए पियो। साॻिए वक़्त में हिकिड़ो त इहो इशू आहे। ॿियो इशू आहे इहो त हिते ग्लोबल वार्मिंग जे करे बि समुंड रेस पियो थिए ऐं ग्लोबल वार्मिंग जे करे दुनिया में इहो फिनोमिना ॿिए पासे डाउन स्ट्रीम जो पाणी न अचणु ऐं टियों जेको वॾि में जेको तव्हां मुंहिंजे ख़्याल सां उन चीज़ ते तवजो कोन ॾिनी आहे त हीअ जेको RBOD ऐं LBOD इहे अननेचुरल जेके सो इन्हनि कोर्सिस ठाहिया। जेके नेचुरल कोर्सिस हुजनि हा त बदीन ज़िलो हीअ जेके ॿोॾनि में या बरसातुनि में ॿुॾे न हा। हाणे बदकिस्मती त कुझु अरसे खां पोइ जेको राइट बैंक ते LBOD जेको ठहे पियो जंहिंजे करे सेवण खां जेको आहे सो तव्हांजो हाले जी गारो भंबोर हाणे ॾिसो न हीअ जेको पाणी छोड़ कंदा वञी करे क्रीक पंहिंजो घारो क्रीक में, घारो क्रीक जी कैपेसिटी आहे 1000 क्यूसिक ऐं उहो कुदरत तरफ़ां हिकिड़ो फिनोमिना आहे त हर 4 कलाक में समुंड जो पाणी क्रीक्स में ईंदो आहे ऐं 4 कलाक खां पोइ उहो घटिजी वेंदो आहे। हाणे जेकॾहिं उते 1000 क्यूसिक जेको पाणी समुंड जो अचे थो या 1500 अचे थो ऐं जेको सेवण खां जेको LBOD ईंदो उते मिसाल बरसाति थिए थी ऐं गंदो पाणी 10,000 क्यूसिक अची थो वञे या 7,000 क्यूसिक अची थो वञे या 15,000 क्यूसिक अची थो वञे ॿोॾनि जे करे जेको गंदो पाणी जेको सीपेज वाटर, त पोइ इहो त माना गटर थी वेंदो तव्हांजो सॼो ठठो ज़िलो। ऐं तव्हांखे ख़बर आहे त हीअ जेको घारो क्रीक आहे इहो कंटिन्यूएशन आहे कोरंगी क्रीक जी। बंबोर खां अॻियां इहो कोरंगी क्रीक थी थो वञे त माना इहो जेको आहे सो बैक फ्लो किथे थींदो, ठठ खे ॿोड़ींदो, कराची खे बि ॿोड़ींदो। इन ते कंहिंजी तवजो कोन्हे। एनवायरमेंटल डिपार्टमेंट्स आहिनि ख़ामोश आहिनि। त इहे सभु इशूज़ आहिनि सिंध जा ऐं ख़ासि तौर ते साहिली पट्टी जा ऐं इन जे लाइ छा करणु खपे, रिसर्च थियणु खपे। इन जे लाइ जीअं हॉलैंड आहे, चवनि था हॉलैंड हेठि आहे ऐं समुंड मथे आहे, उन्हनि खे उहे हज़ारो सालनि खां बचाईंदा पिया अचनि। चीन में बि इहो चयो वञे थो त चीन बि जेको आहे सो रीगेन कयो आहे पंहिंजा समुंड में जेको ॿुॾी वियो आहे। अहिड़ा ॿिया मुल्क बि आहिनि जंहिंमें असांजी का स्टडी कान्हे प्रॉपर। सो इशूज़ पंहिंजी जाइ ते आहिनि। मसइलो साइंटिफिक वे में ऐं कलेक्टिव विज़डम जे तहत हल थियणो आहे।
ऐं हींअर आउं प्लैनिंग कमीशन जो स्टैंडिंग कमेटी में मेंबर थियो आहियां सेनेट जी, ऐं मुंहिंजो फर्स्ट प्रायोरिटी आहे हूंदी त इन सिलसिले में असीं हिनखे तहक़ीक़ात करायूं, रिसर्च वर्क ॾियारियूं ऐं जेको बि थी सघे सिंध जो पंहिंजो ड्यू शेयर मिलणु खपे। बलूचिस्तान जी जेका पट्टी आहे उहो थोरो असांखां मथे आहे, सिंध थोरी हेठि आहे, त बलूचिस्तान खे बि ख़तरो आहे, उन ते बि सोचबो, पर असांखे पहिरीं पंहिंजो सिर बचाइजे ऐं बलूचिस्तान खे बि बचाइजे, अहिड़ी ॻाल्हि कान्हे। इहो ॿुधायो त सेनेट में पहिरियों दफ़ो तव्हां हिन मसइले ॾांहुं जांच कयो ऐं इन खां पोइ सरकार जी कहिड़े क़िस्म जी तरजीह हूंदी तव्हांजे ख़्याल में? सेनेट में असां उथारियो, इंटरनेशनलाइज़ कयोसीं मसइले खे, नेशनलाइज़ कयोसीं, उन खां पोइ रेज़ोल्यूशन पास करायोसीं। रेज़ोल्यूशन में उन्हनि खे 60 डेज़ में जेके बि उपाउ वठनि था उहो वरी सेनेट खे ॾियणा आहिनि, अञा 60 डेज़ थिया कोन्हनि, ऐं उहो जेके उन गवर्नमेंट चवंदी त असां हीअ कयो आहे त असीं उनखे चवंदासीं कोन्ह थियो आहे, त असां उनखे बिल्कुलु पुछा कंदासीं पॉज़िटिव वे में। ॿी ॻाल्हि आहे त हीउ जेको 7th वाटर फोरम थियो हो कोरिया में, त उते बि मूं जेको आहे सो हीउ जेको इशू आहे असांजो सिंध जो, ख़ासि तौर ते सी इंट्यूजन जो, इहो असां उथारियो हो, पर उन में असां इहा ॻाल्हि ज़रूरु कईसीं त असुलु इशू इहो आहे त 1960 जेको आहे उन में जेको मुआवज़ो थियो हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जो, जंहिंमें डेमोक्रेटिक गवर्नमेंट कोन हुई, डिक्टेटर गवर्नमेंट हुई, उन में सिंध जी नुमाइंदगी प्रॉपर कान थी, ऐं उन में असां टे जेके ईस्टर्न रिवर्स जेके हुआ इंडस सिविलाइज़ेशन जा या असांजा, उहे असां हिंदुस्तान खे ॾिनोसीं, ऐं टे वेस्टर्न असां वटि हुआ। हाणे जेके टे ईस्टर्न जेके रिवर्स आहिनि, लास्ट ईयर जेको पंजाब में जेको ॿोॾि आई, उहो ईस्टर्न रिवर में ॿोॾि आई, हुननि छॾियो पाणी, सॼो पंजाब ॿुॾी वियो, हिकिड़ी ॻाल्हि इहा। ॿी जेका ॻाल्हि आहे जो वेस्टर्न रिवर्स जंहिंमें इंडस बि आहे, उहो हिंदुस्तान जी अपर रैपेरियन आहिनि, उते उहे डैम्स पिया ठाहिनि, ऐं किशन गंगा डैम आहे या ॿिया जेके वुलर बराज़ आहे या ॿियो जेको आहे टियो डैम जो नालो मूंखे निकिरी वियो, त हुते असांजो को एहतियाज प्रॉपर कोन पियो थिए, त असां चाहियूं था, मूं त कोरिया में इहा ॻाल्हि रखी त इन जेके मुआवज़े खे रीविज़िट थियणु खपे। हाणे रीविज़िट मुंहिंजे चवण सां कोन्ह थींदो, पर इन लाइ सिफ़ारती तौर ते पाकिस्तान खे चीज़नि खे खणणो पवंदो, जहिड़े नमूने असां सीरकरी खे खणूं था, जहिड़े नमूने असां सियाचन खे खणूं था, जहिड़े नमूने असां कश्मीर इशू खे अटूट अंग आहे, त असांखे हिन मुआवज़े खे बि रीविज़िट कराइणो पवंदो, छा जो असांजी बका जी जंग आहे, ऐं अगरि उहो रीविज़िट थिए थो ऐं इंडस रिवर ते सॉवरेंट हैसियत असांखे मिली थी वञे, छा जो हिते जेके सॉवरेंट हैसियत असांखे कान्हे इंडस ते या जेके वेस्टर्न रिवर्स ते, हिंदुस्तान खे सॉवरेंट हैसियत आहे हुते, त इहो थींदो जो कम से कम सॉवरेंट हैसियत सिंध खे पंहिंजो शही शेयर मिली सघे थो, ऐं पंजाब में जेके उहे टे रिवर्स आहिनि उन मां कुझु असांखे प्रॉपर मिले थो, त पंजाब जा इलाही इलाइक़ा जेके आहिनि, जंहिंमें सराइकी बेल्ट बि अचे थो, साउथ पंजाब अचे थो, अपर पंजाब अचे थो, उन्हनि खे बि पाणी जो इलाही इशूज़ हल थींदा। फ़िलहालु त असां जेको सो इंडस या झेलम ते रिलाए था कयूं, पर उहे 4 रिवर्स जेके आहिनि उन्हनि में बि असांखे प्रॉपर शेयर मिले थो, त उन में फ़ाइदो थींदो, ऐं उन लाइ मतिलबु असांखे इलाही महिनत जी ज़रूरत आहे पाकिस्तान खे, सफ़ारती सतह ते ऐं टेक्निकल। मूंखे जेका ख़बर आहे त हिंदुस्तान वटि हिकिड़ो सॼो सेक्रेटरेट आहे जेको रिसर्च थो करे रिवर्स ते इन इशूज़ ते, जॾहिं त असां वटि इहे चीज़ूं वापडा जे लेवल ते आहे कान। वापडा त अहिड़ा मनसूबा ॾिए थो कालाबाग टाइप, जेको असां उन ते एक्सेप्ट नथा कयूं, त इन चीज़नि खे रीविज़िट जी ज़रूरत आहे, ऐं हिन खे इंटरनेशनलाइज़ करे ग्रेटर इंट्रस्ट करे वठिबो, बाक़ी लोकलाइज़ करे अगरि वठिबो ऐं लिमिटेड करे वठिबो त सिर्फ़ु असांजो इशू आहे ऐं असां सां घोड़ा आहे, बिल्कुलु थिए पियो, पर असांखे जेका फाइट करिणो आहे या असांखे पंहिंजो केस रखिणो आहे उहो इंटरनेशनलाइज़ करे, ऐं हुनखे तव्हांखे ही ईस्टर्न ऐं वेस्टर्न रिवर्स खे बि उथारिणो पवंदो, तॾहिं वञी मसइला असांजा हल थींदा। कोरिया में हिकिड़ो वाटर फोरम जो हुन में सिंध जो केस रखियो, उन में तव्हांजी हा त कहिड़े नमूने ते तव्हांजी एजेंडा हुई? ऐं एज़ अ पार्लियामेंटेरियन पाकिस्तान खे रिप्रेज़ेंट कयो, मूं पाकिस्तान जो केस रखियो, ऐं पाकिस्तान जो सूबो आहे सिंध, यकीननि उनजो बि केस रखियोसीं, पर उन में असां इहो ई रखियोसीं त बाबा ईस्टर्न ऐं वेस्टर्न रिवर्स खे रीविज़िट कयो वञे, नंबर 1 ॻाल्हि। नंबर 2 असां इहो ॿुधायोसीं
त असांजा इलाइक़ा ॿुॾनि पिया ऐं असांखे हेल्प कयो वञे त असां पंहिंजे इलाइक़नि खे कीअं बचाइजे, जेके एक्सपर्ट्स जेके ॻाल्हियूं कनि पिया। इन पैमाने ते असां पाकिस्तान जो केस फर्स्ट रखियोसीं ऐं पंहिंजा मुतलिक़ ॿुधायोसीं त हीअ थिए पियो, असांखे मदद जी ज़रूरत आहे, असांखे टेक्नोलॉजी असांखे रिसर्च जे थ्रू ॿुधायो वञे त असां इहो कीअं असां पाण खे बचायूं। ठठे ज़िले जी सामूंडी पट्टी में सामूंडी चाड़ जे सबबु थियण तबाही जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे मौक़िफ़ ऐं दानिश डॉक्टर मोहम्मद अली माजी सां। से तव्हां ॿुधायो त गुज़िरियल जेके 50 सालनि में ठठे ज़िले में पाणी जी चाड़ जे करे कहिड़े क़िस्म जी तबाही आई आहे ऐं तव्हां हिन सही सूरत खे कीअं ॾिसो? ठठे ज़िले में बल्कि ही जेको बि असांजो सामूंडी किनारो कराचीअ जे इलाइक़े खां वठी बदीन ताईं उहो ॾाढो सख़्तु मुतासिर थियो आहे। उहो समुंड जो पाणी जेको मुसलसिल अंदरि ख़ुश्कीअ जे तरफ़ गाहींदो पियो अचे, उन जा मुख़्तलिफ़ सबब आहिनि। पर इहा हक़ीक़त आहे त अॼु खां 50 साल अॻु में जेके इलाइक़ा जेके ॻोठ जिते ॻोठ आबाद हुआ, जिते आबादियूं हुयूं, ज़रई ज़मीनूं हुयूं, उते हाणे समुंड छोलियूं पियूं। हाणे 1932 खां अॻु में बाक़ाइदे असांजी जेका रिपोर्टूं आहिनि या जेके उन दौर जूं जेके गज़ेटियर असांखे ॿुधाइनि थियूं, जेके ॻोठ आहिनि उहे हाणे पाणी जे हेठि आहिनि। बल्कि उन खां पोइ बि सफ़ा घणो पोइ जी ॻाल्हि थो करियां त 1982-83 जे ज़माने में जे दौर में उहो कोई एॾो वॾो परे वारो दौर बि कोन्हे। तॾहिं जेके ॻोठ समुंड जे किनारे ते या किनारे वारनि इलाइक़नि में आबाद हुआ, उते हाणे पाणी आहे। खोड़ सारा अहिड़ा जतन जा ॻोठ उनजा नाला वठी सघूं था, मीर बरन ते जा उनजा ॻोठ उनजा नाला वठी सघूं था, या के हट बि हुआ जिन ते वखर में ॿियो माण्हू वठंदा हुआ, उहे सभई हाणे समुंड जे पाणी में अची विया आहिनि। ऐं 1982 जी बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां थो त 1982 में जॾहिं पहिरियों दफ़ो असां खारो छाण पे ॾिठो त तॾहिं सिंधू दरिया जी हिकिड़ी छाड़ हुई जेका उतां पार करे कारे छाण ताईं पहुतासीं। बल्कि जिन ॻोठनि में जिन माण्हुनि जे उहे खटी, उहे डॉक्टर असलम खटी ऐं ॿिए जेके अञा ताईं हाल हयात अथनि, उन जे ॻोठनि में जिते असां वञी वेठासीं ऐं रातियूं गुज़ारियूंसीं, उते हाणे समुंड जो पाणी न फ़क़ति आहे पर उते ॿेड़ियूं मथां पयूं हलनि, एॾो वॾो समुंड आहे। उन दौर में जेके जिते आबादियूं थींदियूं हुयूं, जिते ज़रई ज़मीनूं हूंदियूं हुयूं, जिते सुठी सारियाल थींदी हुई, उते हाणे समुंड अची वियो आहे। त उन समुंड जे पाणीअ जेका तबाही आंदी आहे, उन जा खोड़ सारा सबब आहिनि। उन जो मुख्य सबबु सिंधू दरिया बि आहे। सिंधू दरिया जो पाणी न अचणु ऐं उनखे न रोकणु, खोड़ सारा माण्हू ईअं था चवनि त न, इहा ॻाल्हि जेका सा फिज़ूल आहे, छाकाणि त पाणी जी ज़रूरत ई कोन्हे। पाणीअ जी जेकॾहिं ज़रूरत न आहे त पोइ उहो रेट किथां ईंदो जेको उनखे अची मुंहुं ॾींदो, छाकाणि त उतां जेको मुख़्तलिफ़ हंधनि तां समुंड जे दरिया जे वसीले जेको रेट अची समुंड जे किनारनि ते पए थो, उहो ई उनखे पाणीअ खे रोके थो। हाणे त उहो अचे ई कोन थो। हिकिड़ो त उहो पाणी सिंधू दरिया जेको ईंदो उहो पाण बि रोकींदो, पर उन में जेका रेट ईंदी, जेका सिल्ट हूंदी, उहा जेका अची पंहिंजा दड़ा ठाहींदी, हाणे उहा आहे ई कोन। उन जे करे छा थो थिए त समुंड आसे पासे वधंदो पियो अचे। तव्हांजे ठठे ज़िले जो जेको साहिली बंदरु आहे, उनजे मादी कीअं ॾिसो? ठठे ज़िले में ख़ासि करे हिन लाड़ वारे इलाइक़े में जेके उहे अॻु में त बंदरगाह हुआ, उहे त तमामु घणो तारीख़ी लिहाज़ सां त तमामु घणो शाहूकार हुआ ऐं उन्हनि जो अलाए किथे किथे ज़िक्र मिले थो। दुनिया भर में उन जूं हाक हूंदी हुई, जीअं शाह बंदर आहे, जीअं केटी बंदर आहे, धाराजा बंदर आहे, लाहिरी बंदर आहे, देबल बंदर आहे, त खोड़ सारा बंदर हूंदा हुआ। पर उहे जेके मतिलबु त कुझु साल अॻु में ख़ुश्कीअ ते उनजा आसार ॾिसबा हुआ, उहे हाणे समुंड जे पाणी जे अंदर में आहिनि। पर उहे जेकॾहिं बंदर, छाकाणि त बंदरगाह लाइ इहो लाज़मी आहे त उते आमद रफ़्त उहा थींदी हुजे। हीउ इलाइक़ो हाणे उनजे क़ाबिल न रहियो, काफ़ी सालनि खां क़ाबिल कोन्हे, ऐं हाणे त वेतर उहा उनजी सूरत हाल ख़राबु पई थिए। हीअ ठठो ज़िलो, उनजो सामूंडी किनारो जेको मादीअ में तमामु घणो शाहूकार रहियो, मादीअ में मालामाल रहियो, जिते जेको सो जहाज़ अची बीहंदा हुआ, राति ॾींहुं जेको सो लंगर अंदाज़ थींदा हुआ। सॼे जेके बि हिन खां उतर वारे पासे वारा मुल्क आहिनि, उतां जो जेको वणिज वापारु हितां ई थींदो हो, हिन ई सामूंडी बंदरगाहनि तां थींदो। हाणे उहे बंदरगाह कोन रहिया आहिनि। हाणे उहे त बंदरगाह कोन रहिया आहिनि, पर उन्हनि जा जेके आसार ॾिसंदा हुआसीं, कुझु ई साल जेको सो असां लाहिरी बंदर ते वञिबो हो त उहो ख़ुश्कीअ जे रस्ते वञी पहुचबो हो। हाणे लाहिरी बंदर ते पहुचण लाइ असांखे ॿेड़ी करणी थी पए। असां सोखी बंदर ते जेको सो वेंदा हुआसीं त उहो आराम सां पहुची वञिबो। हाणे सोखी बंदर ते पहुचण छा, पर सोखी बंदर ख़ुदि बि सॼो पाणीअ में अची चुको आहे। ईअं शाह बंदर
बंदर जेको आहे हिकु दफ़ो जेको तो पाणी में आयो, ॿियो दफ़ो हाणे जेको उनजो शहर बि उनजा जेके आसार हेसि ताईं कस्टम जी जेका चौकी हूंदी हुई हाणे उहा बि कोन्हे, कुझु साल ई अॻु में ताईं मौजूदु हुई। पुराणो थाणो जेको अॻु में कुझु वक़्त ताईं मौजूदु हो, उहो बि हाणे उनजा बि आसार कोन, मतिलबु त उहो समुंड लगातार वधंदो पियो अचे, त उहे जेको माज़ीअ जे लिहाज़ सां हीउ इलाइक़ो तमामु सामुंडी हवाले सां ऐं बंदरगाह जे हवाले सां मालामाल रहियो, उहो हाणे सफ़ा ख़तमु थी वियो आहे। हाणे उहो पंहिंजो ओज छा, पर उहो पंहिंजो ॼण त नालो निशान ई ख़तमु पियो करे। इहो वरी बि उनखे असांखे बचाइण लाइ असांखे तमामु तकिड़ा ऐं हिकिड़ा सघारा पा वठणा पवंदा। इहो असांजी हुकूमत, असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे, छाकाणि त हीउ इलाइक़ो जेको माज़ीअ जो हिकिड़ो शाहूकार तरीन इलाइक़ो रहियो, उनजी उहा शाहूकारी जेकॾहिं असां न बचाए सघूं, न त बि उहा माण्हुनि जी जेका हयाती बचाए सघूं, असां जेको जीव आहे उनखे बचाए सघूं, असां जो उहे बंदरगाह त जेके उनखे बहाल नथा करे सघूं, पर घटि में घटि उनजा आसार बचाए सघूं। घटि में घटि को असां मुस्तक़बिल लाइ को अहिड़ो छॾियूं पंहिंजे ईंदड़ नसलनि लाइ, त हिते को अहिड़ो बंदरगाह बि ॾेई सघनि जेको जीअं माज़ी में हूंदा हुआ, जीअं लाहिरी बंदरु हूंदो हो, देवल बंदरु हूंदो हो, शाह बंदरु हूंदो हो, जीअं हिते जो वाणिज्य वापारु हितां ई थिए। उहे माण्हू शायदि उहा ॻाल्हि सम्झनि ई कोन था त सिंध जो हीउ सामूंडी इलाइक़ो, ख़ासि करे ठटे जो हीउ इलाइक़ो जिते असां मौजूदु आहियूं, इहो सामूंडी लिहाज़ सां केतिरो अहम आहे, बंदरगाहनि जे लिहाज़ सां केतिरो अहम आहे, उहो जाग्राफियाई लिहाज़ सां केतिरो अहम आहे। हाणे रुॻो जाग्राफीअ जे किताबनि में असां पढ़ूं था त हीउ इलाइक़ो हिकिड़ो अहम इलाइक़ो आहे, हीउ इलाइक़ो दुनिया जी जाग्राफीअ जे लिहाज़ सां हिकिड़ो अहम इलाइक़ो आहे। हीउ इलाइक़ो असांजी जेका इंतिज़ाम या जेके असांजो तहफ़ुज़ आहे उनजे हवाले सां जेको सो हिकिड़ो अहम इलाइक़ो आहे, उनखे बचाइणु असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे। ऐं इन बंदरगाहनि खे बहाल न रखणु, बल्कि असांखे त इहो हुअणु घुरिजे त असां हिननि जॻहियुनि ते, हिननि इलाइक़नि में वरी उन क़िस्म जा के बंदरगाह ॾियूं, वरी दुनिया जे अॻियां को मुंहुं खणण जहिड़ा थियूं, वरी हिन इलाइक़े खे बचाए सघूं। ऐं हिते जा माण्हू जेके हाणे हथु टंगण लाइ मजबूर आहिनि, उन्हनि खे असां उहो माज़ी मोटाए ॾियूं, जेको असांजो फ़र्ज़ु आहे, जेको असांजो हिकिड़ो अहम कमु बि आहे, बल्कि इहो असांजो मक़सदु बि हुअणु घुरिजे। ठटे ज़िले साहिली पट्टी में सामूंडी पाणी जी चार जे करे केतिरो नुक़सानु आयो आहे, असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां मक़ामी साफ़ी फैज़ सिंधी सां। तव्हां ॿुधायो कहिड़े क़िस्म जो नुक़सानु पए थो आहे सामूंडी पाणी जी चार जे करे, ऐं तव्हां हिन सही सूरत हाल कीअं ॾिसो? साईं, सामूंडी पट्टी जेका पाणी चढ़ण जे करे जेको नुक़सानु थियो आहे ऐं थिए पियो, असीं सम्झूं था त 20 सालनि में एॾो वॾो नुक़सानु थियो आहे ऐं एतिरो समुंड अॻियां आयो आहे जेतिरो शायदि अॻे 20 सालनि में न आयो हुजे। हिन वक़्तु जिते पाण जे लोकेशन ते बीठा आहियूं, इहो 1973 में हिकिड़ो सिम नालो हो जेको हितां जे पाणीनि खे समुंड में निकाल कंदो हो। अॼु पोज़ीशन इहा आहे जो इहो उबतो वही दरिया थी वियो आहे, ऐं जिते जितां ही निकितो आहे ओस ताईं बि हीउ वञण जी कोशिश में आहे। हिनखे के गेट कोन्हे, रस्ते में तव्हां ॾिठो हूंदो ॻोठ ॿुॾा पिया आहिनि। ऐं 1970 में हितां खां हीउ पाणी 30 किलोमीटर परे हो, ऐं जेको अॼु ॻाढ़े खां सिर्फ़ु ॻाढ़ो शहर आहे उनखां सिर्फ़ु 2 किलोमीटर आहे। ऐं जॾहिं त ॻाढ़े शहर जे पास अर्गिर्द में सराउंडिंग में उहो किलोमीटर जे फ़ासिले ते अची बीठो आहे। सो हीअ जेके हींअर ताज़ी रिपोर्ट आई आहे त 2050 ताईं ठठो ज़िलो न हूंदो, असीं सम्झूं था त इहो बि वक़्तु अञा परे आहे। ऐं असां सम्झूं था त हीअ 20-25 ताईं हीउ ॻाढ़ो ऐं तलके घोड़ा ॿारी जो अधु बि न हूंदो। हींअर जेका पोज़ीशन असीं ॾिसूं पिया 1970 खां हेसि ताईं 25-30 सालनि में इहे सम्झो त समुंड जो पाणी 30 किलोमीटर अॻिते आयो आहे। ऐं इहो वॾो नुक़सानु इन करे थियो आहे जो जेको दरियाए सिंध जो पाणी बंदि थियो, ऐं दरियाए सिंध जो जॾहिं पाणी हूंदो हो त हिन सामूंडी पाणीअ खे धिके वेंदो हो अॻियां ऐं घणो परे खणी वेंदो हो। उन करे सामूंडी पाणी जूं जेके तेज़ी हूंदी हुई, जेके लहरूं हूंदियूं हुयूं, उहे अॻिते न ईंदियूं हुयूं। ऐं जॾहिं दरियाए सिंध जो पाणी बंदि थियो आहे, उन ॾींहं खां दरिया जो पाणी समुंड जो अॻिते वधियो आहे। ऐं असांजी पोज़ीशन हिन वक़्तु इहा आहे त यकीन करियो त हिते असीं हाणे को पको घर बि नथा ठाराए सघूं। असांखे इहो ख़ौफ़ आहे त केॾी महिल बि असांखे दरिया खणी वेंदो। उन करे इन्वेस्ट जेका थिए मक़ामी लेवल जी थिए या ग़ैर मक़ामी लेवल जी थिए, उहा हींअर बंदि आहे। उन करे असांजे हिन सॼी पट्टीअ ते
जेका इन्वेस्ट थिए, जेके ॿाहिरियां माण्हू अचनि या दोस्त अचनि, को कारखानो लॻाइनि, का फैक्ट्री लॻाइनि, उहा समूरी बंदि आहे। 15-20 साल थिया आहिनि, माण्हुनि खे ख़ौफ़ आहे। उन करे जेके गुरबत जूं हालतूं थियूं आहिनि, जेका गुरबत वधी आहे उहा इंतहाई दर्जे ते पहुची वई आहे। ऐं जेका सामूंडी ज़िंदगी जेका हुई उहा बि मुतासिर थी आहे, माण्हुनि जूं आबादियूं मुतासिर थियूं आहिनि। ऐं मूं तव्हांखे मिसाल ॾिनो त हीउ सिम नालो हो जेको हींअर दरिया थी वियो आहे। उन करे असीं चाहियूं था त दरिया सिंध में पाणी छॾियो वञे, जेका हुनजो 91 मुआहदे तहत, ऐं उहो पाणी छॾियो वञे त जीअं समुंड जे पाणी खे हू पोइ ते धिके वञे। ऐं समुंड जे जेको दरिया जो पाणी ईंदो हो उन सां न सिर्फ़ु ई फ़ाइदो हो त दरिया जो पाणी, समुंड जो पाणी पोइ ते धिके वेंदो हो, पर उन सां जेका अंदरि सामूंडी ज़िंदगी जी जेका अफ़ज़ाइश थींदी हुई, जेका वाधवीज थींदी हुई, उहा त उहा ई मुतासिर थी आहे। पर समुंड जे किनारनि ते रहंदड़ माण्हू बि एतिरो मुतासिर थिया आहिनि जो साह मुठ में आहिनि। तव्हां हींअर बि ॾिठो त ॻोठु मोहम्मद हसन माछी जो जेको बंदि हो उहो टुटी वियो आहे। ऐं हीअ माण्हू हाणे ख़तरे में आहिनि, पाण खे महसूसु था कनि। जेकॾहिं हाणे चांडी जुवार अचण वारो आहे, उहो जे आयो त हीअ ॻोठ जेके मोहम्मद अली शोलाणी आहे, मीर जत आहे, मोहम्मद हसन माछी आहे, सुमार आहे, कासिम जत आहे, इहे त यकीन ॿुॾी वेंदा ऐं ॿुॾी वेंदा आहिनि। हर जुवार में ॿुॾी वेंदा आहिनि। अञा वॾियूं जेके हाई टाइट अचनि थियूं उहे त अलावा, पर हर दफ़े बि सामूंडी जुवार में बि हीअ ॻोठ ॿुॾी वेंदा आहिनि, जो त असां हितां जा माण्हू रड़ियूं कंदा आहिनि। तव्हां ईंदा आहियो, ॾिसंदा आहियो। तव्हां ॿुधायो त हीउ जेको ठठे ज़िले में जेको पाणी चाढ़ थियो आहे उनजे करे केतिरे हद ते लॾ बलाण थी आहे? हिन वक़्तु हीअ जेका सामूंडी पट्टी आहे, ईअं सम्झो त मीरपुर साकिरे खां वठी केटी बंदर ताईं 50-55 हज़ार माण्हू आहिनि जिन जी आबादी आहे। यानी 4 यूनियन काउंसिलूं आहिनि जेके बिल्कुलु टारगेट ते आहिनि ऐं दरिया जे मुंहं में आहिनि। मीरपुर साकिरो जी यूनियन काउंसिल बुआरा, यूनियन काउंसिल ॻाढ़ो, यूनियन काउंसिल केटी बंदर ऐं यूनियन काउंसिल खारोछां। ही 4 अहिड़ियूं यूनियनूं आहिनि जिन खे हल्कियूं फुल्कियूं लहरूं, जुवार जूं लहरूं, कॾहिं चांडी लहरूं, कॾहिं 15 वारो जुवार, उहो ई हितां जे माण्हुनि खे मुतासिर कंदो आहे। उन करे ही 50-55 या लख जे लॻभॻि जेके माण्हू आहिनि उहे त यकीननि 2050 खां अॻे ई मुतासिर थींदा। ऐं सम्झां थो त 2020 ऐं 22 ताईं ही माण्हू त लॾ पलाण करे वेंदा। बाक़ी जेको ठठो ज़िलो आहे या केसि ताईं वञे थो, तव्हांखे अंग अखर हूंदा त गवर्नमेंट जी आयो आहे, स्टेटमेंट आई आहे त 22 लख आहे, पर असीं सम्झूं था 30 लख खां मथे ज़मीन दरिया गिड़काए वियो आहे। ठठे ज़िले जे साहिली पट्टी में जेका पाणी जो चाढ़ थियो आहे उन वारे खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी समाजी अॻवान अली रज़ा फिरोज़ानी सां। तव्हां ॿुधायो त तव्हां हिन इलाइक़े में जेको पाणी जो चाढ़ थियो आहे उनजे करे कहिड़े क़िस्म जी तबाही आई आहे? सभ खां पहिरीं ॻाल्हि इहा आहे त हिते जेको आहे पाणी जो जॾहिं खां इहो चाढ़ा आयो आहे तॾहिं खां वठी जेको आहे सो हज़ारें एकड़ ज़मीन हिन वक़्तु ॿुधाइनि पिया त 70 खां 75 हज़ार एकड़ ज़मीन जेका आहे सा समुंड गिड़काए वियो आहे। उनखां अलावा रोज़ानो जेको आहे सो 80 एकड़ ज़मीन जेका आहे सा उहो समुंड गिड़काए थो। इन चाढ़ सां छा थियो आहे त जेके पुराणियूं वसंदियूं हुयूं उहे सभु लॾे वियूं ऐं कुझु जेके आहिनि वसंदियूं उहे लॾपण कनि था। एसी ताईं जो 72% 72% माण्हू जेके आहिनि हितां खां केटी बंदर, खारोछाण, शाह बंदर, जाती, गोड़ाबारी इन्हनि इलाइक़नि खां लॾे ॿियनि इलाइक़नि में शिफ्ट थी विया आहिनि ऐं कुझु जेको आहे लॾे रहिया आहिनि। इन सां जेको आहे इहो आहे त जानवर तमामु वॾी जेको आहे सो हिकिड़े क़िस्म जो सोकड़ो आयो आहे, बुख अफ़लास पई आहे जंहिंमें जानवरनि में बीमारियूं पियूं आहिनि, जानवर बि मरनि पिया ऐं माण्हू बि जेके आहिनि से हींअर बुख अफ़लास में एतिरे क़दरनि जो हो मच्छी जी नस्ल कशी करे उहो जेको आहे उन ते गुज़ारो था कनि, वणनि जी नस्ल कशी करे गुज़ारो था कनि। बाक़ी उन्हनि जे जेके माल मवेशी जानवर आहिनि उन्हनि खे विकिरो करे उहे खाई रहिया आहिनि ऐं 10 सालनि अंदरि जेको आहे तव्हांजे माण्हुनि लाइ सूरत हाल तमामु गंभीर थी वेंदी। उनखां अलावा हिन वक़्तु जेको आहे सो तक़रीबन 10 किलोमीटर ते समुंड जो जेको आहे सिम जो लॻे थो, जंहिंजे करे आबादी नथी थिए ऐं पाणी डाउन स्टेडियम खां हेठि न छॾण करे, कोठड़ीअ खां हेठि न छॾण करे जेको आहे सो समुंड में उहो जेका सिंधूअ जो पाणी जेका सिल्ट लट खणी ईंदो उहो बि नथो खणे, जंहिंजे करे समुंड तेज़ी सां अॻिते वधी रहियो आहे ऐं जेका समुंड जी वारी जेका उॾामे थी उहा वणनि ते पवे थी। उन्हनि वणनि जो जेको आहे सो पता सड़ी था वञनि, वण सुकी था वञनि ऐं का आबादी जेका आहे उन लट ऐं वारी जे करे जेका आहे सा हिते नथी थी सघे। तव्हां सॼी सूरत हाल जो कहिड़ो हल सम्झो था, कहिड़ो हल थी सघे थो? सूरत हाल जो मेन हल इहो आहे त जेको सिंध तास मुआइदो आहे उन तहत जेको आहे सो पाणी छॾियो वञे, कोठड़ीअ खां हेठि जेको असांजो पाणी आहे जेको हक़ थिए थो सिंध जो उहो ॾिनो वञे ऐं उनखां अलावा जेका आहे सा बंबोर खां ऐं बदीन ताईं जेका बंदि आहे कोस्टल हाईवे उहा जेको आहे जल्द खां जल्द मुकमल कई वञे ऐं हिते जेके माण्हू रहंदड़ आहिनि उन्ही खे जीअं ॿियनि मुल्कनि में माण्हू रहनि था ॿेटनि ते उन्हनि खे जेके आहे सहूलियतूं आहिनि मैसर आहिनि उहे हितां जे माण्हुनि खे उहे सहूलियतूं मैसर कयूं वञनि। जीअं तइलीम आहे, सिहत आहे, पाणी जे पीअण जे लाइ बि माण्हू हितां जा तरसी रहिया आहिनि। पाणी जी जेको चाढ़ आहे रोकण लाइ जेको सरकार पारां जेके बंदूं ॾिनियूं हुयूं उनखे तव्हां कीअं ॾिसो?
हाँ उहे त टेम्परेरी तौर ते जेके बंदूं ॾिनियूं वियूं उन्हनि में ज़्यादातर त करप्शन थी, करप्शन जे वर चढ़ी वियूं, मिड़े नाले मातर बंदूं ॾिनियूं वियूं जेके हर साल उन्हनि जी मरमत थींदी आहे, करोड़ों रुपया जेके आहिनि से उहे विसूल थींदा आहिनि उन्हनि बंदनि जे नाले ते। असांखे त उन्हनि मां को फ़ाइदो कोन थियो, उहे साॻी शहर ॿुॾनि पिया, उहे साॻी ॻोठ ॿुॾनि पिया, उहे साॻी जेके आहिनि आबादियूं उन्हनि में पाणी दाख़िल थिए पियो। ठटे ज़िले जा केतिरा माण्हू लद पलाण करे रेड़ी में हाणे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में शिफ्ट थिया आहिनि? ठटे सिजावल जा जेके ॿेटनि ते रहंदड़ आबादी हुई, मिसाल तौरु समुंड जे किनारे ते या ॿेटनि ते या जेके शहर वेझा वेझा समुंड गए उन मां अंदाज़ो लॻाइजे थो त हेसी ताईं 72% माण्हू जेके आहिनि 72% माण्हू जेके आहिनि से ॿियनि इलाइक़नि में लॾ पलाण करे विया आहिनि ऐं कुझु लॾीनि पिया। अच्छा, हिन इलाइक़े में जेके बंदरगाह आहे उन कहिड़े क़िस्म जो रूज़ हो? हा हिन इलाइक़े में जेके बंदरगाह हुआ, केटी बंदर जेको बंदरगाह हो उहो कराची जी म्यूनसिपालिटी जेका हुई उनखे पालींदो हो। खारोशान बंदर हो, हीउ जेको बंदर हो ॿियनि मुल्कनि खे वेझो लॻंदा, इन जे करे सभ खां वधीक जेको आहे चांवर एक्सपोर्ट जेको आहे सो केटी बंदर ऐं खारेशान खां थींदा हुआ। शाह बंदर हो उनजो बि पंहिंजो उरूज हो, देबल बंदर हो उनजो बि पंहिंजो उरूज हो। इहे त मुंहिंजी उमिरि खां अॻियां हुआ, पर जेको मूं तारीख़ में पढ़ियो आहे त हिननि जो जेको आहे सो माज़ी तमामु रोशन हो ऐं वॾो उरूज हो हिननि बंदरगाहनि जो। ठटे बदिन जी साहिली पट्टी में सामूंडी पाणी चाढ़ जे करे केतिरी तबाही आई आहे, असां हुन बारे में ॻाल्हि बि कंदासीं पाकिस्तान फिशर फोक जो अॻवान साईं गुलाब शाह सां। साईं तव्हां ॿुधायो कहिड़े तबाही आई आहे ऐं जेके ज़मीनूं आहिनि उनखे केतिरे क़दुरु नुक़सानु पए थो आहे? महिरबानी गुलाब सन। सो त हीउ जेको ठटे ज़िले जो या बदीन चावल टे डिस्ट्रिक्ट आहिनि, थोरो सो कराची जो, इहो साहिली पट्टी त आहे, नेचुरली तौर ते हीउ डेल्टा जो एरिया आहे। माज़ी में त ॾाढो ख़ुशहाल एरिया, जॾहिं सिंधु जो तमामु घणो पाणी वाफ़र मक़दार में ईंदो हो त समुंड हितां खां कोई 100 किलोमीटर जे फ़ासिले ते परे हुयो, पर हाणे जीअं जीअं डैम बैराजिस ठहंदा वञनि तीअं तीअं समुंड वेझो अचे पियो। हे जेको गुज़िरियल 5-7 साल में समुंड तेज़ी सां वाधि जेका थी रही आहे समुंड में, उन जो सबबु आहे हिकिड़ो त पूरे वर्ल्ड में ग्लोबल वार्मिंग थिए पई, मौसमाती तब्दीलियूं अचनि पियूं, उन सां समुंड में वॾो चाढ़ अचे पियो। जेके हितां जो ज़रूरी ज़मीनूं हुयूं उन्हनि खे तमामु घणो नुक़सानु उनखे पहुतो आहे, छो जो समुंड जे चाढ़ थियण सां जेको सीन ट्रूजन थिए पियो, समुंड जे हिकिड़ो त पाणी मथां खां ज़मीन खे सरफेस खे पियो मुतासिर करे, ॿियो अंदरां ज़मीन जो जेको समुंड जो पाणी अंदरां पाईंदो वञे ज़मीननि खे, उन करे ज़रूरी ज़मीनूं जेकियूं तव्हां ॾिसो त हितां जेके पहिरीं साफ़ु अछियूं नज़र ईंदियूं हाणे उहे कारियूं कलाठियूं ज़मीन थींदियूं वञनि, फसलुनि जो तमामु घटि एवरेज बि अचे। कणिक सां जेका 75-80 मण एवरेज ईंदी हुई हाणे उहा 25 खां 30 मण ते अची पहुती आहे। चांवर सां थिए ई कोन थो, छाकाणि त पाणी जी शदीद खोट आहे ते असां पुछड़ में आहियूं। इन करे ऐं जेको हाणे कुझु जज़ीरा असांजा जेके बचिया हुआ वञी अंदरि रिसेंट हींअर अॻे हफ़्ते जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ो जज़ीरो हजाम बड़ो केटी बंदर खां कोई 5-7 किलोमीटर जे फ़ासिले ते उहो जज़ीरो सॼो ॿुॾणु लॻो हाणे। उतां जा काफ़ी माण्हू लॾ पलाण करे हाणे ॿाहिरि अचनि पिया, त इन सुरताल में असीं ॾिसूं था त हीउ इलाइक़ो आहिस्ते आहिस्ते समुंड जे वर चढ़े पियो, पर को बि हिनजी का दादरसी कोन पई थिए, को माण्हुनि जे लाइ का फलाह बहबूद जो कमु थिए, को उनखे रिलीफ ॾिनो वञे, या जेको दरिया जो नेचुरल वहिकिरो आहे उहो बहाल कजे त जीअं समुंड खे कुझु हद ताईं असीं रोके सघूं। उन सभु आहे रोकणु सिर्फ़ु दरिया सिंध जे पाणी सां ई रोके सघिजे थो, बाक़ी हिनखे बंदूं लॻायूं। बंदि तौर वक़्त लाइ तव्हां ॾिठो त LBOD बंदि लॻो हिकिड़ो जाती तलके में, पर उहो थोरे वक़्त में उहो बंदि टुटी वियो, पर वधीक समुंड जेको सो अंदरि पाए आयो उन बंदि जे करे। त हीअ हिकिड़ी नेचुरल फिनामिना आहे, उनखे त नज़र में रखिजे। ऐं जेको जीअं नेचुरल फ्लो आहे सिंधु दरिया जो उहो पाणी छॾियो वञे, जेको मुसलसल साल ताईं हलंदो रहे पाणी, तव्हां सम्झा थो काफ़ी हद ताईं समुंड पोइ ते हटी सघे थो। हिन वक़्त ताईं केतिरी आबादी आहे जेका लॾ पलाण करे शहरनि में हली वई आहे? हितां त माज़ी में तमामु वॾी लॾ पलाण थी आहे, लखे माण्हू लॾे विया आहिनि, पर जेको मौजूदा आहिनि 8-10 सालनि में 25-30 हज़ार खां मथे आबादी जेका सो लॾ पलाण करे वई आहे ऐं करे पई मुसलसल आबादी लॾ पलाण हलंदी रहे। जीअं मूं त पहिरियों हजामड़े जा जेको जज़ीरो हो ॾाढो ख़ूबसूरत जज़ीरो हूंदो हो, उहो हाणे सॼो ॿुॾी वियो आहे। बाक़ी कुझु जीअं घर बचा आहिनि सभु ईअं बीठा आहिनि त किथे ॿाहिरि वञूं त उनखे जॻह कोन थी मिले, रहण जे लाइ प्लाट कोन्हे आई, सरकार त उनजे लाइ को बंदोबस्तु करे ई कोन पई। ऐं तव्हांखे दावत ॾींदुसि, तव्हां हलो, तव्हां उन माण्हुनि सां हली मिलो मुतासिर सां। अॼु ताईं केरु हली न वियो आहे त भई हीउ सॼो ॻोठु हेॾो सारो 150-200 घर ॿुॾनि पिया ऐं उनजी का केरु वार करण लाइ तयारु कोन्हे। ॿियो हुकूमत न करे, घटि में उनखे का अहिड़ी महफ़ूज़ को प्लेटफॉर्म ॾिए, का जॻह ॾिए जिते उहे पंहिंजा अची अझा हॾी सघनि ऐं ज़िंदगी गुज़ारे सघनि।
सिंधु जो नेचुरल जेको कुदरती वहिकिरो आहे उहो बहाल करियो। ठटे ज़िले जी साहिली पट्टी में सामूंडी पाणी जे चाढ़ जे करे केतिरियूं ज़मीनूं समुंड जे वर चढ़ी वियूं आहिनि, जॾहिं त मक़ामी तौर ते जेको इलाइक़ो आहे उनखे पूरो नुक़सानु पए थो आहे। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हिते डेल्टा डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन जे समाजी अॻुवान साईं शफ़ी मुर्गर सां। साईं तव्हां ॿुधायो त जेके गुज़िरियल केतिरनि सालनि खां दरिया में पाणी न अचण जे करे खारो छाण ऐं ख़ासि तौर ते ठटे ज़िले जी साहिली पट्टीअ खे कहिड़े क़िस्म जो नुक़सानु पए थो आहे? साईं तक़रीबन 93 में जेको साइक्लोन आयो हो उन खां पोयां 99 जो तूफ़ान, पोइ उन खां पोयां मुसलसल हिकिड़ो सामूंडी तूफ़ाननि जो सिलसिलो जेको सो शुरू आहे। हिकिड़ी साल छॾे ॿिए साल जेको सो इहो सामूंडी तूफ़ान ईंदा रहिया आहिनि ऐं इहो सिलसिलो जेको सामूंडी तूफ़ाननि जो शुरू थियो आहे उहो तॾहिं खां शुरू थियो आहे जॾहिं खां दरियाए सिंध में पाणी न अचण जे करे समुंड जेको आहे सो इंतिहाई अॻिते वधी वियो आहे ऐं उन जे करे असांजी जेका उतां जी एग्रीकल्चर आहे उहा मुकमल ख़तमु थींदी पई वञे। हाणे त खारो छाण में ईअं खणी सम्झो त 5% ते असांजी एग्रीकल्चर वञी बची आहे, जिन त उनजो हिते सॼी दुनिया उनजी गवाह आहे त खारो छाण ऐं जेके दौर ॾिठा, हिकु जेको सो माज़ीअ जो दौरु जॾहिं बैराज न हुआ तॾहिं खारो छाण जूं 42 देहूं 2,25,000 एकड़ ज़मीन मुकमल आबाद हूंदी हुई, उहा दरियाए सिंध ते आबाद हुई। तॾहिं असां वटि अञा बैराज पहुतो ई कोन। असां वटि बैराज पहुतो आहे उहो 1977 में असां वटि बैराज जो पाणी पहुतो। उहो उन इलाइक़े खे उहो असां इलाइक़ो आबाद कयो जेको ख़ुश्कीअ वारी साइड ते। बाक़ी ॿेटनि वारी साइड जेका हूंदी उहा हमेशह सिंधु दरिया ते आबाद हूंदी हुई ऐं उहे उन मां तव्हां अंदाज़ो लॻायो जेके 2,25,000 एकड़ ज़मीन असांजी जेका आबाद हुई उन में दुनिया जी हर फ़सुलु थींदो हो ऐं उन जे लाइ इहा चवणी मशहूरु हुई खारो छाण जे लाइ त हीअ हिन जी ज़मीन अहिड़ी आहे जेकॾहिं तव्हां हिन में माण्हू लॻायो त उहो माण्हू बि मोरींदो ऐं उहो को फ़सुलु न आहे जेको हुते न थींदो हुजे। ठटे ज़िले जी साहिली पट्टी में सामूंडी पाणी जे चाढ़ जे करे कहिड़े नमूने तबाही आई आहे, इन हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे डान जे सीनियर सहाफ़ी अब्बास जलवानी सां। साईं तव्हां ॿुधायो त गुज़िरियल केतिरनि सालनि खां साहिली पट्टी में पाणी न अचण जे करे कहिड़े नमूने जी तबाही आई आहे ऐं तव्हां हिन जो मुस्तक़बिल कीअं ॾिसो? साईं जेको कोटड़ी डाउन स्ट्रीम खां हेठि पाणी न अचण जे करे हिकिड़ो दरिया जो समुंड में जेको किरण जो सिलसिलो उहो बंदि थी वियो आहे। उनजे ॿ उनजा नुक़सान थियनि पिया। हिकिड़ो त समुंड चाढ़ पियो करे मथां, ॿियो वरी हेठां सीपेज जे ज़रिए सां समुंड जेको आहे उहो चढ़ंदो पियो अचे। इहो हिकिड़ो वॾो इन्वायरमेंटल डिज़ास्टर, वॾी हिकिड़ी माहौलियाती तबाही ॾांहुं मामिलो वञे पियो। हिन महिल ताईं बि अलाए केतिरा लखे एकड़ हिन महिल मूंखे अंग अखर यादि कोन्हनि उहो खाई चुको आहे, पर जेकॾहिं हीउ सिलसिलो जारी रहियो त हीउ सॼो डेल्टा तबाह थी वेंदो, जंहिंजो हुतां जी मुक़ामी मईशत ते बि असरु पवंदो ऐं जंहिंजो जेको आहे माहीगिरी ते बि असरु पवंदो। पाण हिकिड़ो वॾो इन्वायरमेंटल डिज़ास्टर थींदो, हिकिड़ी माहौलियाती तबाही थींदी। फितरत में शयुनि सां जुड़ियल आहिनि। जॾहिं का हिकिड़ी ज़ंजीर जी हिकिड़ी कड़ी खे नुक़सानु पहुचे थो त उहा सॼी ज़ंजीर कमज़ोर थी वञे। त हीउ मामिलो हेसि ताईं न रुकंदो, हिन जा अलाए केतिरा ई असर अहिड़ा थींदा जेके असां सोचे बि कोन था सघूं। तव्हां ॿुधायो त जेका साहिली पट्टी में इन सॼी सूरत हाल में लॾ थी आहे, उन में पॉपुलेशन वाइज़ कहिड़े क़िस्म जा नुक़सान पए था आहिनि, मईशत कीअं तबाह थी आहे इलाइक़े जी? हिकु त ज़मीन काश्त जे लाइक़ु न रही, कुझु ज़मीन त समुंड जेको आहे उहो चढ़ी आयो। इन खां सवाइ जेको हेठि सीपेज थो थिए, समुंड जो पाणी ज़ेर ज़मीन अंदरि सफ़र थो करे त पोइ ज़ाहिर आहे सॼी ज़मीन जेका आहे उहा खारी थी वञे, उते कुझु पोखिजी नथो सघे। त खारो छाण में केटी बंदर में जेके बि इहे साहिली इलाइक़ा आहिनि हिते बि वॾी हिकिड़ी थींदी एग्रीकल्चर।
त उहो सॼी एग्रीकल्चर तबाह थी वई आहे। माल ज़ाहिर आहे, माल लाइ चारो न आहे रहियो त पोइ माल छा खाईंदो, उन में घटिताई आई आहे। ऐं गॾोगॾु जेको आहे फिशरीज़ में बि तमामु वॾो जेको आहे नुक़सानु थियो आहे, छाकाणि त हाणे मच्छी जी उहा पोज़ीशन न आहे जेका पहिरियों हूंदी हुई। उनजो वाज़े मिसाल असांखे पले जी शिकिल में नज़र अचे थो। हिकिड़े ज़माने में पल्लो अलाए केसि ताईं पहुचंदो हो, पर हाणे जाम शुरू ताईं बि तमामु घटि वरले ई पहुचे थो। त इहे मुख़्तलिफ़ आस्पेक्ट आहिनि इन जी तबाही जा। सरकार पारां जेका ख़ासि तौर ते साहिली पट्टी वारे इलाइक़े ते लातैल्गी आहे ऐं उनजी पॉलिसीज़ जे हवाले खां तव्हां छा चवंदा? सरकार त हिन सॼे मामले जो कारण आहे, माना प्रॉब्लम या ही मसइलो पैदा ई सरकार कयो आहे। को बि पाणी जो सरिश्तो हुजे त उन में सभिनि खां वधीक जेको आहे इहो ख़्यालु करिणो पवंदो आहे सभिनि खां पहिरियों त पुछड़ी वारनि खे पाणी मिले, त हिकिड़ो विरासत जो पैमानो ठाहियो वञे त अॻिले जेको शुरूआत आहे उते एतिरो पाणी ॾींदासीं त आख़िर ताईं पाणी पहुचण खे यकीनी बणायो वञे। पर हिते कुझु आहे ई कोन, ऐं जेको बि आहे उहो शुरूआत में पाणी खयो वञे त सिंध सॼी जेका आहे पाणी जी खोट जो शिकार आहे। पर सभिनि खां वधीक खोट जो शिकार इहो ठठो ज़िलो रहे थो, छाकाणि त कोटड़ी बैराज खां पोइ त भिड़बांग लॻो पियो आहे, समुंड में पाणी आहे ई कोन। त सरकार त हिन मसइले जो हल सरकार त पाण मसइलो पैदा कयो आहे, हालांकि उनखे करण ई घुरिजे त हिकिड़ो को वॾो मास्टर प्लान ठाहे हिन इलाइक़े खे पाणी ॾियणु घुरिजे, हिन इलाइक़े जी मईशत खे बहाल करण लाइ, फिशरीज़ खे बहाल करण लाइ क़दम वठणु घुरिजनि। ठठे ज़िले जी साहिली पट्टी में सामूंडी पट्टी में पाणी जे चाढ़ जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी समाज अॻवान साईं अब्दुल्ला मुर्गर सां। साईं तव्हां ॿुधायो कहिड़े क़िस्म जी तबाही आई आहे जेको सामूंडी पाणी चाढ़ आयो आहे? साईं हाणे ॻाल्हि इहा आहे त सामूंडी चाढ़ जेको आहे सो अॼु खां जेके ॾींहं असीं विरासत कंदा अचूं 35 साल अॻु में जेका ज़मीन असां आबाद कंदा हुआसीं ऐं उहा उन ते हींअर समुंड जो पाणी हले पियो। ॿी मज़े जहिड़ी ॻाल्हि त असांखे 1974-75 में ज़मीनूं जेके से गवर्नमेंट नालियूं कढी ॾिनियूं, शाखूं कढी ॾिनियूं, ऐं जॾहिं त काफ़ी दफ़ा इहो असां केस रखियो आहे त सखर बैराज ठहण खां पोइ खारो छाण, केटी बंदर, घोड़ाबारी, शाह बंदर जूं ज़मीनूं बैराजनि ठहण जे करे तबाह थींदियूं। ऐं गवर्नमेंट उन वक़्त में अंग्रेज़ गवर्नमेंट हुई जंहिं असांखे लिखी ॾिनो त बाबा तव्हांजी ज़मीन ख़राबु तबाह कोन थींदी, जे थी त असीं तव्हांखे मुआवज़ा ॾींदासीं। हाणे आउं इन करे अॻियां कोन थो वञा, उन में हिननि असांखे 10,000 एकड़ ज़मीन तलको किटी बंदर तलको खारो छाण में ॾिनी, जॾहिं त अञा ताईं 1000 एकड़ माण्हुनि जूं ज़मीनूं साॻी पोज़ीशन में उन्हनि खे न मुआवज़ो मिलियो आहे, न वरी कुझु को उन्हनि जो इलाजु थियो आहे। मादी जो शानदार इलाइक़ो केटी बंदर, खारो छाण ऐं जाती वारा इलाइक़ा हिन वक़्तु तबाही कंदी थियनि। पाणी जी उणाट जे करे न फ़क़ति ज़मीनी इलाइक़नि में खाद पियो आहे, पर हिते जी जेका मुआशी सूरत हाल आहे उहा पिणु तबाह थी आहे। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त जे मक़ामी सिंटेज रिपोर्टर आदम जनियारो साईं तव्हां ॿुधायो त हीउ जेको दरिया सिंध में पाणी न अचण जे करे, पाणी उणाट जे करे समुंड में चाढ़ आयो आहे, उन करे कहिड़े नमूने नुक़सानु पए थो आहे? हिते इंडस डेल्टा में पाणी न हुअण जे करे हितां जा सरसब्ज़ जेका इलाइक़ा आहिनि उहे बर्बादु थी विया आहिनि। तव्हां केटी बंदर ऐं खारो छाण जा जेके इलाइक़ा जेके ज़िले ठठे जा सरसब्ज़ ऐं ख़ुशाद इलाइक़ा हुआ उहे अॼु तबाही जे किनारे ते बीठा आहिनि। हितां तमामु घणी आबादी जेका आहे माण्हुनि जी उहा हितां माइग्रेट करे हली वई आहे। हितां माहीगीर तबिको जेको आहे उन्हनि खे मिठो पाणी न हुअण खे समुंड में, ऐं माहीगीर तबिको फ़क़ाक़े जो शिकार आहे, मच्छी नथी मरे। मिठो पाणी जे न हुअण जे करे हितां जेको आहे सो तुमरनि जी जेको आहे उहा बि वाधि कोन थी थिए, जंहिंजे करे मच्छी जो नस्ल बि ख़तमु थी वियो आहे। तव्हां हिते काफ़ी ख़ानदाननि जेके अॼु पाणी मिठो न हुअण जे करे, इंडस डेल्टा में पाणी न हुअण करे ऐं खारो पाणी मथे अचण करे उन्हनि जूं आबादियूं तबाह थी वियूं आहिनि, ख़तमु थी वियूं आहिनि, ऐं उनजा घर ॻोठ जेके आहिनि आबाद हुआ उहे खारे पाणी जे लिपेट में आहिनि, जंहिंजे करे काफ़ी ख़ानदान हितां लॾे के कराची हलिया विया आहिनि, के हैदराबाद विया आहिनि। सूरत हाल तमामु गंभीर थी वई आहे। ॾींहों ॾींहुं इहो समुंड जो खारो पाणी मथे पियो चढ़े ऐं माण्हू जेको आहे सो दरबर जे हालत में आहिनि। पाणी खे रोकण लाइ जेके सरकारी सतह ते बंदूं हयूं हुयूं उन जी छा सूरत हाल आहे? सरकारी सतह ते कुझु कोशिशूं कुझु तहरीक त वरितो वियो आहे, पर आउं सम्झां थो त इहो नामुनासिबु आहे। इहो खारे पाणीअ खे रोके नथो सघे। इहो नेचुरली तौर ते
तॾहिं ई मुमकिन थी सघे थो जॾहिं इंडस कोटी डाउन में पाणी मिठो न ईंदो तेसिताईं इहो बंदूं नाकार थी वेंदियूं ऐं कमु न कंदियूं। जो जेको मजमूई तौर ते मुस्तक़बिल आहे उन कीअं कीअं ॾिसो? मुस्तक़बिल तमामु ऊंधाउ थींदो पियो वञे, छो त असां ही सरसब्ज़ इलाइक़ा तॾहिं ई आबाद थी सघंदा जेसि ताईं मिठो पाणी सिंधु दरिया में न आयो। ही जेके इलाइक़ा आहिनि इहे हाणे त घारो ठठो ताईं तव्हां ॾिठो त मैप में आईंदा जेको 2-3 सालनि में ठठे ताईं उहो खारो पाणी अची वेंदो ऐं माण्हू गैराबाद थी वेंदा तव्हां इलाइक़े सां। जी नाज़रीन, ठठे ज़िले जो साहिली पट्टी वारो इलाइक़ो ख़ासि तौर ते ठठो, तहलको खारोचाण, तहलको घोड़ाबाड़ी, तहलको जाती ऐं उनखां अलावा बदीन वारा इलाइक़ा हिन वक़्तु पाणी जी चाढ़ जे करे मुसलसल नुक़सान खे मोड़ी रहिया आहिनि। ज़मीन खे खाद लॻी रहियो आहे, ज़मीन खे खाद लॻण जे करे मक़ामी तौर ते जेका ज़राअत आहे उहा मुकमल तौर ते तबाह थी वई आहे। न फ़क़ति इहो पर जेको माहीगिरी सनत ते जेके माण्हू गुज़रान कंदा हुआ उन्हनि जे हवाले खां मच्छी जी वाध वेझ ऐं अफ़ज़ाइश में पिणु घटिताई आई आहे। हिकिड़े अंग अखर मूजिबि जेको सेनेट कमेटी में पेश कया विया उन मूजिबि ठठे ऐं बदीन वारो इलाइक़ो ईंदड़ 50 सालनि खां पोइ ठठे बदीन जा केतिरा ई इलाइक़ा नापैद थी वेंदा ऐं सामूंडी पाणी जे फर चढ़ी वेंदा। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त वफ़ाक़ सरकार हिन अहम मसइले ॾांहुं ध्यानु ॾिए ऐं मजमूई तौर ते हिन साहिली पट्टी वारे इलाइक़े जे लाइ के अहम प्लान ऐं अहम प्लान जोड़िया वञनि त जीअं हिन इलाइक़े ऐं साहिली पट्टी जे शानदार मादी खे वरी ॿीहर बहाल करे सघिजे। कैमरामैन फारूक जान सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा, ब्यूरो टाइम, ठठो।